माहौल कुछ ऐसा अउ आपके सादर विदाई ये मंच ले हम देबोन। ए भिड़ू! देखो संगवारी, अमलेश नागेश ला देख सकते हो आप मन ह, काबर कि माहौल कुछ ऐसे हो गए कि ना अभी सब सेल्फी पागल हो गए। अउ कहानी कुछ ऐसे है, आप मन ला मैं एकर से ज्यादा क्लियर ये बहुत ही प्यार हमर अमलेश भैया ला मिलत हे हमर जनता से, बहुत ही शानदार तरीका ले जनता बड़ दिन बाद भैया मोहित साहू और रजत सिंह राजपूत के मिलन में देख सकते हो आप मन। आपके सम्मान ये मंच में होना है, तत्पश्चात आपके उद्बोधन के बाद ये मंच ले सादर विदाई आप ला देबोन। अउ देख सकते हो भैया, रजत सिंह और मोहित साहू के बातचीत चलत हे, देख सकते हो आप मन ह। हाँ, ये संगवारी हो। नमस्कार, जय जोहार संगवारी, जम्मो झन आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल वीसीजी व्लॉग्स मा। त संगवारी हो, तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन पाटन, अउ पाटन में संगवारी हो होने वाला है आज जबर आठे तिहार, जेला देखते हो जबर आठे ला हमन आप मन ला दिखाबो ना हमर वीडियो के माध्यम ले। तो संगवारी हो, अगर पहली बार हमर वीडियो देखत आप मन हा, तो संगवारी हो, आप मन हमर चैनल सब्सक्राइब कर लो, ताकि आप मन इसने नया नया वीडियो मिलत रहे। तो चलो संगवारी हो, आप मन मोर संग देखथन जबर आठे तिहार। क्रांति सेना के म्यूजिकल टीम सुभाष सिंह ला आप मन अपन यथास्थिति ग्रहण करहू, आप मन के द्वारा। संगवारी हो, देख सकते हो आप मन, ये भैया एक से एक कलाकार आप मन नजर आही, हमर पीछे देखत आप मन ह। और जबरदस्त माहौल है। छत्तीसगढ़ क्रांति सेना के भैया, चलो भैया, तो आप मन ये संगवारी हो, देख सकते हो आप मन। मैं निवेदन करूंगा कि तो चलो संगवारी हो, मंच के ओर चलथन और देखथन का है माहौल। यहाँ तो कुछ ज्यादा ही संगवारी भीड़ है। अब रैली लगभग खत्म हो गई संगवारी हो, और यहाँ मंच के ओर चलथन, देखथन संगवारी हो कैसा माहौल है। आप मन ला दिखाथन, बहुत ज्यादा भीड़ भाड़ है। ये माहौल आप मन देखते हो संगवारी हो, किस प्रकार के माहौल है। मतलब मैं मंच के ओर ले चलता हूँ, ये मंच है और दीदी मन देख सकते हो आप मन पूरा फुल फॉर्म में है। और यहाँ पे हाई प्रोटेक्शन है संगवारी हो, और अंदर के माहौल चलो आप मन ला दिखाता हूँ मैं यहाँ। ये देखो संगवारी, माहौल भाई मन के। की, छत्तीसगढ़ महतारी की। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष डॉक्टर अजय यादव जी और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रदेश अध्यक्ष। संगवारी हो, माहौल देख सकते हो आप मन, कुछ इस प्रकार के माहौल नजर। बस कुछ ही देर में संगवारी हो कार्यक्रम स्टार्ट होने वाला है। तो फाइनली संगवारी हो देख सकते हो आप मन, ये देखो हमारे छत्तीसगढ़ क्रांति सेना के मुखिया हा मंच में आत हे। छत्तीसगढ़ महतारी के पूजा अर्चना आप जम्मो छत्तीसगढ़िया क्रांति सेना परिवार व जम्मो यहाँ पे उपस्थित सगाजन मन द्वारा छत्तीसगढ़ महतारी पूजा अर्चना के पश्चात ये कार्यक्रम ला हमन आगू बढ़ाबोन। हमर बीच में उपस्थित हे जोहार छत्तीसगढ़ पार्टी के बड़का भैया आदरणीय भैया अमित बघेल जी, प्रदेश अध्यक्ष जोहार छत्तीसगढ़ पार्टी व संग में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष डॉक्टर अजय यादव जी और संग में हमर सियान, हमर जियत जगह में बैठो आराम से। और मैं अमलेश नागेश जी के मैं स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। आप मन पूजा पाठ करके अपन कुर्सी, अपन स्थान ग्रहण करो। पूजा पाठ करे के बाद अमलेश नागेश भाई जी अपन कुर्सी में आप विराजमान हो। आप सभी से देखा तो संगवारी हो, अमलेश नागेश आगे हे, ये पूजा पाठ करत हे छत्तीसगढ़ महतारी के, जैसे कि आप मन ला दिखाई देत होही भैया। और यहाँ पे माहौल थोड़ा ज्यादा ही संगवारी हो। अमलेश नागेश जी, आप पूजा पाठ करके अपन यथास्थिति आप मन ग्रहण करो। सब तो आप मन और सब अपन अपन जगह में बैठो। माहौल एकदम हड़कंप मच गए, बैठे लागे मौसम। साउंड से अपन दूरिहा रहो। और कुछ इस प्रकार घड़ा। कार्यक्रम ला। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। छत्तीसगढ़ महतारी की। आप मन ह शांति से ये कार्यक्रम के आनंद लेवव। ये अनुशासित संगठन हे, अनुशासन टाइप के रहो। बिल्कुल हमर बीच में अतिथि सम्मान हे, आप मन अपन यथास्थिति ग्रहण करव, विराजमान होवव। ये कोनो भी प्रकार के यहाँ पे भगदड़ करे के जरूरत नहीं हे। मैं निवेदन करत हूँ, हमर बीच में बहुत से कलाकार यहाँ पे मौजूद हे, सब अपन अपन जगह में अपन बैठे रहो। अउ जम्मो हमर गांव के आए जम्मो भाई बहिनी मन ला भी निवेदन करत हूँ, हमन भैया ला मंच में बिल्कुल बुलाबो, आप मन ला मंच से आप ला फेस टू फेस देखे बर मिलही। आप मन शांति से ये कार्यक्रम के आनंद लेवव। वहां पे सब्बो कोई खड़े हो, आप मन सब अपन अपन जगह में बैठ जावव। अउ तीन रंगिया लौठी वाले सब्बो भाई मन से निवेदन हे कि आप मन ये व्यवस्था सही करे के आप मन बूता करो। कोनो भी प्रकार के सेल्फी अभी नहीं लेना हे, आप ला मौका दिया जाही। हमर बीच में गाड़ा बैला वाले भैया उपस्थित हैं। हाँ भैया, झूमर झपटी देखा तो आदमी। तो भैया, कुछ माहौल इस प्रकार गमगीन हो गया। आप सबों से निवेदन है कि सबसे पहले अमलेश नागेश भैया ला मंच में बुला के ओला ये मंच से हमन सादर विदाई देबोन, काबर कि ये कार्यक्रम बहुत ही अव्यवस्थित होवत हे। मैं निवेदन करत हूँ हमर बड़का भैया अमलेश भैया ला, आप मन मंच में आहू, आप मन मंच में आहू अउ आपके ये मंच ले हम सादर विदाई भी देबोन। ओ भैया, थोड़ा सा भैया अमलेश नागेश भाई जी, मैं आप ला आमंत्रित करत हूँ, आप मन मंच में आहू। एकर सम्मान बर मैं आमंत्रित करत हूँ हमर खंड अध्यक्ष भैया घनश्याम नेताम जी ला, जेन गमछा, छत्तीसगढ़ महतारी के फोटो फ्रेम अउ प्योरा चाउर से सम्मानित करही भैया अमलेश नागेश जी। ओकर बाद आपके सादर विदाई ये मंच से हम देबोन। आते ही भेजे आप ला मैं आमंत्रित करत हूँ ये मंच में भैया अमलेश नागेश जी, आप आहू मंच में। संगवारी हो या अमलेश के साथ मया ले बर हो कि झगड़ा कर आई हो? और ये का तमाशा है भाई? हेलो, आप सब्बो भाई मन से निवेदन है कि वो शांति से बैठ जावे। हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन से निवेदन है, व्यवस्थित करे, व्यवस्थित ला बनाए बर कोनो देखो मत कि हमन नहीं जानन एक दूसरा ला, सबो जन एक दूसरा से बैठो। अउ सामने में जतका भी भाई है ये साइड के, ये मन ये साइड आही। अमलेश भाई, अमलेश भाई, जतका झन भी सेनानी हो, कलेचुप बैठा हो एक जगह में। ये अनुशासनहीनता बर्दाश्त नहीं किया जाए। नान नान लइका मन चपका गे रहिन अभी। अगर कोनो भी प्रकार के उपद्रव करत हे, तो वो सेनानी मन से करबद्ध निवेदन करत हों, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जो देवर के नाम से जाने जाथे, बराबर मुड़ कान ला फोड़ के हाथ गोड़ ला टोर के उही मेर में ठार दव। मोर तिरंगिया लौठीधारी, मोर सेनानी मन से निवेदन करत हों, जतका भी उपद्रवी तत्व ए जगह हे, ओकर गोड़ हाथ ला टोर के तत्काल ही जगह बैठारे ओमन ला। सामने में जो भाई मन बैठे हेबे, दू तीन लाइन हा उठ के पीछू डहान आहू, बहुत अकन जगह खाली हेबे। भैया हो, सामने में दू तीन लाइन के अमलेश नागेश के सम्मान के लिए मैं राम कुमार थोड़ा सा पीछे हो जाओ। हमर भैया, गैलरी भाई राम कुमार पटेल जी, आप आहू, हमर भैया अमलेश नागेश जी के आप मन सम्मान करू। छत्तीसगढ़ आर्ट गैलरी भैया राम पटेल जी, आप आहू, हमर भैया बड़का सुपरस्टार अमलेश नागेश जी के आप मन सम्मान करू। साथ में हमर बीच में उपस्थित हे जीतू दुलरवा जी, संग में उपस्थित हे हमर दंतेला फिल्म के जम्मो कलाकार, संग में हमर बीच में हे मोहित साहू जी, संग में उपस्थित हे जागेश्वरी मेश्राम जी। सबके सम्मान ये मंच में होना हे और सम्मान के पश्चात आप जम्मो झन ला यथास्थिति आप ला बैठे रहना हे। टेंशन हे भैया, भारी टेंशन। हेलो, सामने में जो एक दू लाइन हमर संगवारी मन उठ के एती पीछू डहन आहू, बहुत सारा जगह मन बचे हे, कार्यक्रम के अच्छा से आनंद लूहू। सामने में जो बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। अब जम्मो कलाकार और जम्मो सम्मानित व्यक्ति शांति व्यवस्था अपन बनाए रखो, काबर कि जब तक अपन शांति से नहीं रहो तो ये कार्यक्रम के आनंद हम नहीं ले सकन, जेन बात से हम चलत हन। और बाकी जम्मो आसपास के जोन खिड़की से झांका झांकी होथे, ओला सब बंद करो। और यहाँ पे मंच में अन्य व्यक्ति मन के उपस्थिति जोन हे, ओमन ला मैं निवेदन करत हूँ कि आप मन उतर जाहू। जात पात के करो विदाई, जात पात के करो विदाई। अरे आग लगे हे आग, अरे आग लगे हे आग। बोलो जो आप सबो कोई शांति व्यवस्था बनाए रखो। अब कार्यक्रम ला आगू बढ़ावत मैं सीधा यार, हमन नांगर बखर के पूजा करथन, हमन बइला पूजा करथन, हमन भुइयां ला सगरी कोड़ के पूजा करथन, अउ ओकर बाद बहिनी मन, बेटी मन, महतारी मन अपन दाई घर जाथे अउ उहाँ करू भात खा के तीजा उपास रखथे। एक झन बासी तिहार, बासी तिहार करके 1 मई ला बहुत प्रचारित करे रहिथे, लेकिन सही में अगर कोनो बासी तिहार हे तो वो तीजा के बिहान दिन जेन हमर बहिनी मन, बेटी मन, महतारी मन छत्तीसगढ़ महतारी खाथे, तेन सही मानों में बासी तिहार हे। ये सरकार मन, चाहे एकर पहिली के सरकार हो, चाहे अभी के सरकार हो, छत्तीसगढ़िया मन के दुर्गति करके छोड़े। छत्तीसगढ़ ये जा सकत हे, तेली कुर्मी नाऊ धोबी कुछ नहीं उखान सको। जेन दिन मुठा बंधाहू, इही मुठा में चाहे एकर मोहित भाई हा, मैं फेसबुक में देखे हूँ, ये बहुत बड़े प्रोड्यूसर हे। लगभग जब मैं मिले हूँ तो ये बताइस कि भैया मैं अपन पिक्चर में 8 से 10 करोड़ रुपया लगाए हूँ, छत्तीसगढ़ के पिक्चर ला पूरा भारत देश में चलाहूँ कहिके। लेकिन इही परदेसिया मन के, इही गैर छत्तीसगढ़िया मन के दुर्भावना के कारण मोर पिक्चर ला सेंसर में काट दिए गे। अब काटे काबर हे? पिक्चर के टाइटल का रहिस? जानकी। ये टाइटल ला हटा। अरे जानकी, जानकी का हे? जानकी मोर महतारी कौशल्या दाई के बहू हे अउ मोर महतारी हे। मैं मोहित भाई ला कहेंव, मोहित भाई, 8-10 करोड़ इतना कहीं आथे यार, लेकिन तैं हमर महतारी के नाम जानकी के ला बदले के कोशिश करे तो खबरदार, ठीक नहीं होय, तोर मोर दोस्ती में दरार पड़ जाही। अब मैं ये कहना चाहता हूँ, एकर पिक्चर ओटीटी हे, देखो एकर बारे में बहुत ज्यादा हमन जानन, ओटीटी में आने वाला हे। आप हर कोई, हर एक छत्तीसगढ़िया, जेन यहाँ बैठे हो तेन जेन लाइव देखत हो तेन, अउ एकर बाद जेन मोर भाषण ला सुनहू ते, सब झन ओटीटी में 90-100 रुपया लगा के, भाई टाकीज जातेन, एक आदमी के 100 रुपया देतेन। अब स्मार्ट टीवी घर में होही, मोबाइल हे, ओमे मोहित भाई के पिक्चर ला माही प्रोडक्शन में सब्सक्राइब करहू, माही प्रोडक्शन ला। अउ मोहित भाई के बहुत शानदार पिक्चर हे जानकी, ओला हर कोई देखहू। अउ मोहित भाई के हाथ ला मजबूत करे के काम ला करहू। आप मन ला मालूम होना चाहिए, बिहार में छपरी कलाकार मन रहिथे, हमर पास तो क्वालिटी के अमलेश भाई, ये अमलेश के टैलेंट। ये अमलेश मोर छोटे भाई हे, एकर टैलेंट के ये दो लाइन के साथ में मैं अपन बात ला सिरवावत हूँ। गजब कलेचुप गुंगवाएन, गजब कलेचुप गुंगवाएन, अभी तक के गुंगवावत रहिस, धुंगिया उड़ावत रहिस, गजब कलेचुप गुंगवाएन। अब भभक के आगी बरना हे, छत्तीसगढ़ बर जीना हे संगी, छत्तीसगढ़ बर मरना हे, छत्तीसगढ़ बर मरना हे। धन्यवाद, जोहार छत्तीसगढ़। सीट में सिमट गए। दादा गौटिया झन कराओ, छत्तीसगढ़ महतारी बर अउ भारत माता बर हम सब औलाद एक बरोबर हन, एक जैसे हन, एक रंग हे। दादा गौटिया मत झड़काओ, जांगर चले नहीं। जब कोनो सेठवा बड़े पेट धर के आथे मारवाड़ी पंजाबी मन, त सेठ जी अउ सरदार जी कहिके ओकर मन के गोड़ में तलवा चाटे के काम करथे। भारत माता की जय एक स्वर में होना चाहिए, छत्तीसगढ़ महतारी के जयकारा एक स्वर में होना चाहिए। पूरा सदन, पूरा सदन से मैं आग्रह करत हूँ, ओ डहर बरेंडी में बैठे हो, तेनो लइका मन से निवेदन हे, अउ ओ डहर कुर्सी में बैठे गौंटिया बने, एकरो मन से निवेदन हे, हमन तो बनिहार ए मेर बैठे हन छत्तीसगढ़ महतारी। बोलो भारत माता की। पूरा सदन के आवाज अभी भी नहीं आवत हे यार। जब तक तुमन ये मन बैठे हे ना, ये मन ला देखत भर रहो बैठे बैठे। अउ इही डाहर ले मन ला रवानगी डाल दूं, अतका अधिकार हे मोला। तुमन चुचुआवत रही जाहू, मैं पहली बता देत हूँ। भारत माता के जयकारा पूरा ताकत और तरन्नुम के साथ पूरा सदन के साथ चाहिए मोला। अउ मंच में बैठे हो तेनो मन वीवीआईपी नो हो, हाथ ला उठा करके महतारी जयकारा करना है। एक एक कोई हाथ खाली नहीं होना चाहिए। बोलो भारत माता की। वंदे, वंदे छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। एकर कैसे ढिल्ला हे थोड़ा, धीरे रेंगत हे, कोई बात नहीं, रेंगत तो हे। अब कैसे लागिस? अब कैसे लागे? अब कैसे लागे? अब कैसे लागे? अब कैसे लागे? अब तुमन बैठ जाओ। हमर बहिनी, मयारू बहिनी, का नाम हे ओ नोनी के? त्रिवेणी साहू। त्रिवेणी साहू बहिनी के मोबाइल अउ पर्स ह धक्का मुक्की अमलेश के चक्कर में ताय, अकेला पाहूं ना तो कुटकुट ले ठठाहूं। वो अमलेश आइच का हे, ऐसे जाना माना भगवान उतर गए हे, धक्का मुक्की लादी पोटा। नान की लइका बिचारी चपकावत चपकावत रहि गे। अब एक झन को जनी के झन सारा पोंस के रखे हे लइका। भांटो एक ठन, भांटो एक ठन। भांटो कहइया भइया। अमलेश नागेश ला ये परदेसिया बेईमान मन हरामखोरी करे के काम करथे, अउ हमन कलेचुप रहिथन, तेकर सेती छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ये मोहित भाई बइठे हे, अरे हमर भांचा बहू जानकी के नाम के पिक्चर बनाय हे। भांचा बहू कोन हे? कौशल्या हमार बहिनी, राम हमार भांचा, अउ जानकी हमार भांचा बहू। हमर भांचा बहू हे ना, छत्तीसगढ़िया मन के, हमर ददा के मतलब। जब हमर ददा के भांचा राम, त हमर का होइस? हमर भाई होइस। भाई होइस कि नहीं होइस? अउ भाई के बाई ल काय किथन जी? हमर भौजी के नाम से बनाए ना जानकी पिक्चर, वो जानकी पिक्चर ला ये बम्बई में बइठे कोलिहा कुकुर मन ह सेंसर के कैंची कतरत हे। अगर हमर सरकार आही, एक बड़ा कैंचा बना करके येला कतरे के काम करे जाही, जेन परदेसिया मन बइठे। अउ सेंसर कतरत हे, अतेकन पैसा खर्चा करे मोहित भाई, हमन कोंदा भैरा कस बइठे। भैरा कका आथे त सेल्फी खिंचा कर उबड़ा परथे। कोनो आवाज उठाय हो ये अमलेश नागेश बर? कोनो आवाज उठाय हो मोहित साहू बर? कोनो आवाज उठाय हो जीतू दुलरवा बर? नहीं। हमला का करे बर हे? आता मरो, मरो। हाथी घोड़ा पालकी। मैं एकर राजनीतिक मायने बतावत हंव। हाँ, राजनीतिक मायने हे आठे कन्हैया के, अउ बिल्कुल हे। अरे, पूरा विश्व ला राजनीति के ज्ञान देने वाला यदि कोई धरती में महामानव पैदा हो हे, ओकर नाम किशन कन्हैया लाल हे। वास्तव में जेला राजनीति करना हे, वो भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस पार्टी ला बढ़े के बजाय जे दिन कृष्ण भगवान ला, जेला भगवान कहे जाथे, वो महामानव, वो महामानव के रद्दा में रेंग करके भारत देश में, छत्तीसगढ़ में राजनीति जेन दिन शुरू होही, तेन दिन समझ लो, वही दिन स्वच्छ राजनीति के शुरुआत होही। दबंग राजनीति। एमन करता धरता रही, जेन छत्तीसगढ़ियावादी फिल्म बनही, तेला एमन पास करे के काम करही। एमन बनाए छत्तीसगढ़ विकास बोर्ड, नहीं बने हे अभी। अच्छा, मतलब अभी सिर्फ प्रचारे हे, अउ बनही ना तो वो पाकिस्तानी सिंधी श्रीचंद सुंदरानी के टूरा ल बना दिहूं अब। अउ जेन दिन बना दिही, तेन दिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तिरंगिया लौठी वहां जाके बजाए के काम करही। किसान मन ला खातू नहीं मिलत तभो कोंदा, किसान मन ला बीजहा धान मिलत तेनो म कोंदा। कइसे करबोन भाई? मस्तुरिया जी, पवन दीवान जी लिख के रेंग दिही, पीरा खा के कांख कांख के कुकरी पारिस गार। पीरा खा के कांख कांख के कुकरी पारिस गार, अउ गार ल खाइन कौआ कुकुर, होगे मन ठाढ़। अब तो सोचो छत्तीसगढ़िया कइसे करबो ना, अब तो सोचो छत्तीसगढ़िया कइसे करबो ना। दीवान जी कइसे करबो ना प्रश्न छोड़ करके गए हे, अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना कइसे करना हे तेला बताए के काम करे। मैं जानत हंव, मोला सुने बर नहीं बइठे हव इहाँ। अभी हीरो हीरोइन तेकर लइका अलवाइन तेकर बारे में पता ल ओकर लइका धर के कचा। तेन मन इहाँ बइठे। ई मन ला सुनहू, ई मन ला धुनहू, अउ हमन ला संग दहू। तुमन कहिहू त चुनाव लड़वाबो, अउ नहीं किहू, अइसने खुदुर खादर करत लड़त रहो, अउ लड़त लड़त मरत रहो, अउ मरत मरत जेल जात रहो, तो वो काम मंजूर हे। तुहर मन के आशीर्वाद, तुहर मन के सहयोग, तुहर मन के संग चाहिए। हमर ललित भैया के ये चार लाइन के साथ मैं अपन बात ल सिरवाहूँ। अउ मैं बहुत बधाई देवत हूँ। जतका सिनेमा वाले भाई बहन मन काबर घेरी पीठ खड़े हो जात हो तुमन जी, बैठो ना, बैठो, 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 बैठो। कुर्सी छोड़ना नहीं है नोनी तुमन ला। छत्तीसगढ़िया मन कुर्सी के मोह नहीं करे, तेकर सेती कोलिहा कुकुर मन बड़े बड़े कुर्सी में बैठे हैं। अब छत्तीसगढ़िया मन ला कुर्सी में जमेर के, पोगरा के अउ मार के नहीं छोड़ना है। बन जाही? कुर्सी दौड़ जारी है। स्कूल में देखे हो ना कुर्सी दौड़? अब कुर्सी छोड़ना नहीं है, कतको बड़े लाड़ गवंडर आ जाए यहाँ, कतको बड़े होशियार चंद आ जाए, ये कुर्सी मोर छत्तीसगढ़ महतारी के, अउ छत्तीसगढ़ महतारी के कुर्सी में ओकर आल औलाद के जरूरत है, ओकर आल औलाद के अधिकार है, ओकर बेटा बेटी मन के अधिकार है। जुर मिल के करबो संगी। मोर गला थोड़कन गड़बड़ हे, हालांकि मैं किशोर मुकेश कस नहीं गावंव, तुमन भोरहा म झन रो। लेकिन हाँ, अतका कन गाथंव कि मोर दाई के गोड़ तक मोर आवाज पहुंच जथे, मोर छत्तीसगढ़ महतारी तक मोर आवाज पहुंच जथे, अतका कन गाथंव। जुर मिल के करबो संगी अपन काम काज ला। जुर मिल के करबो संगी अपन काम काज ला। छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। दूसर मन के ताली पाहू तुम, अउ मोर बेरा म ताली नहीं बजावव तुम। मैं नहीं देखे आज तो। जुर मिल के करबो संगी अपन काम काज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। आन के सेती नइ रे बोहय आन कोनो बोझा, आन कोनो बोझा, आन के सेती नइ रे बोहय आन कोनो बोझा, आन कोनो बोझा। मोर बोझा नोहय टेंड़ा, हवय सोझी सोझा रे संगी, हवय सोझी सोझा। अउ काली ला सुधारे बर संगी, काली ला सुधारे बर संगी, सोच समझ ले आज ला। छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। पथरा पूज के भैया होगे अबड़ भोरहा, होगे अबड़ भोरहा। मनखे ला पूछो संगी, अबड़ चाहे थोरहा, अबड़ चाहे थोरहा। अउ जुर मिल के छोड़ो संगी, जुर मिल के छोड़ो संगी, टूना रीति रिवाज ला। छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। ये जागरण ल देख के हमर पुरखा लक्ष्मण मस्तुरिया जी के आवाज, ओकर कलम, छत्तीसगढ़ महतारी के आत्मा के आवाज के दू लाइन के साथ अपन बात ल सिरवाहूं। मोहित भाई, नागेश, जीतू, बहिनी मन सब, हमर जागेश्वरी बहिनी, पूजा बहिनी, आय गुंजा धीवर बहिनी, ये तो साक्षात छत्तीसगढ़ महतारी हे। अब ये हमर नोनी, का नाम हे वो? तोकर साले, आजकल हीरो हीरोइन मन ला भैया बहिनी कहि देबे त रिसा जथे। मैं कहि सकत हंव ना। हाँ, ते मन नहीं रिसावत बाबू, लेकिन ते कहि देबे तो हीरोइन रिसा जाए। एक एक बहन जी बना दिए कहि देथे। ये जागरण ल देख करके सम्माननीय मस्तुरिया जी के गोड़ में प्रणाम करत हुए छत्तीसगढ़ महतारी के आत्मा के आवाज ला आपके बीच में ढीलत हंव। और ये दो लाइन के साथ अपन बात को सिरवाहूं, काबर कि एकर बीच और तुहर बीच में ज्यादा जोर तक रोका छेका नहीं बनना चाहंव। मस्तुरिया जी ला फिर से सुरता करत ये दो लाइन। अरे कोन किथे, कोन किथे, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के गोड़ में सौंपत हंव ये चार लाइन। कोन किथे माटी के मनखे जागे नहीं हे, सूते हे। पाटन के भुइयां प्रणाम करत हंव, ये स्वतंत्रता संग्राम सेनानी के मातृभूमि ला पैलगी करत हंव, और ये दो लाइन कहत हंव कि कोन किथे माटी के मनखे जागे नहीं हे, सूते हे। जब तक जुल्मी मुड़ उठाए हे, तब तक बारूद फूटे हे। कोन किथे माटी के मनखे जागे नहीं हे, सूते हे। जब तक जुल्मी मुड़ उठाए हे, तब तक बारूद फूटे हे। और एक न एक दिन, एक न एक दिन ये माटी के वीर रार मचाही रे। एक न एक दिन ये माटी के वीर रार मचाही रे। नरी कटाही बैरी मन के, नवा सूरज फेर आही रे, नवा सूरज फेर आही रे, नवा सूरज फेर आही रे, नवा सूरज फेर आही रे। इंजन गरम हो गए, जरा एक बार स्टार्ट हो जाओ, दोनों हाथ में मुठा बांध करके, एमा मारबे थपरा किथे, एला मारबे मुटका। के झन मन अपन दाई ददा के थपरा खाए हव? हाँ, माने सबो झन खाए हव। अउ के झन मन अपन दाई ददा के मुटका खाए हव? थपरा में ज्यादा परथे के मुटका में? मुटका में? मुटका में? हाँ, त दोनों हाथ ला गेबड़ी बांध के मुटका बांध लो। ये पर प्रांतीय मन सोचबे नहीं, टेड़गाच में सुधरही, त थोड़कन छत्तीसगढ़िया मन ला टेड़गा होए लागी। दोनों हाथ मुठा बांध के पूरा ताकत के साथ महतारी पैलगी करबो। तैयार? सदन तैयार? कइसे टिकेन भैया, के मतलब आधा मरी गे, कइसे लगथे? हाँ, चलो, पूरा तैयार? मंच तैयार? पदाधिकारी तैयार? सेनानी भाई बहिनी तैयार? दोनों हाथ मुठा बांध के। जोहार छत्तीसगढ़। अब भैया जी, भैया मन ला अइसे नहीं हे कि तुमन ला कंसेशन मिले। ए मेर ले उठ के ए मेर, ए मेर ले उठ के ओ मेर, तुमन रेंगत जाव तभो दोनों हाथ में मुठा बांध करके महतारी के पैलगी करना हे। तैयार? पूरा तरन्नुम के साथ। मैं नहीं तो मैं हटबे नहीं करंव, मैं बता देत हंव पहिली। फेर देखत रहो तुमन ये सुंदर सुंदर हीरोइन हीरो मन ला। ठीक है, दोनों हाथ उठा करके, मुठा बांध करके, पूरा ताकत के साथ जाना चाहिए भाजपा अउ कांग्रेस के नेता मन तक कि अतेक दिन ले छत्तीसगढ़िया मन ला बनिहार बना के रखे हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी मालिक बनाए के रद्दा में निकले। हमर खेत ला बिसा देथे। देखो, विकास के क्या पैमाना है, विकास के पैमाना ल देखना, मोला बड़ा हंसी लागथे एकर मन के विकास हे। मैं 5 एकड़ के जोतनदार मालिक, मोर भुइयां ल बिसा दिस मारवाड़ी, अब वहां करत हंव मैं नौकरी, मालिक से नौकर बन गया। क्या शानदार विकास चलत हे ये देश में और ये प्रदेश। तब अइसने मालिक बनना हे कि नौकर बनना, तेला तुमन ला तय करना हे। मालिक कि नौकर? मालिक कि नौकर? मालिक कि नौकर? पाछू डाहर मन दिहाड़ी के मजदूर करइया हे, तेकर से। तो जेन मन मालिक बनना चाहत हव, तेन मन मुठा बांध करके महतारी के जयकारा जोरदार। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। पूरा पाटन और पूरा प्रदेश के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला आठे तिहार के बहुत अकन जोहार, गजब अकन जोहार। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भैया, लेकिन आप क्षमा चाहत हूँ कि आप लोग मंच में थोकन रुकना है, काबर कि हमर दईहान फिल्म के हीरोइन जागेश्वरी मेश्राम जी, जय शीतला माता फिल्म के प्रमोशन, पोस्टर विमोचन यहाँ पे करना चाहत हे, तो आपसे निवेदन है कि आप पोस्टर विमोचन आपके द्वारा होना है। मैं आमंत्रित करता हूँ जागेश्वरी मेश्राम जी। आप सबो कोई अपन अपन जगह में बैठे रहो, एकर बाद सीधा आप ला सांस्कृतिक कार्यक्रम के ले चलबोन। भैया बतात रहिसे कि कैसे छत्तीसगढ़ के तीज त्योहार, परंपरा, संस्कृति आज नंदावत हे, जेला आज बड़का बचाए के उदीम ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत आवत हे। आज हमन ला बूता करत छत्तीसगढ़िया क्रांति सेना में 10 साल हो गए। आज 25 साल हो गए छत्तीसगढ़ ला बने, लेकिन आज छत्तीसगढ़िया मन के स्थिति वहीं के वहीं हावन। आज छत्तीसगढ़ के तमाम जगह में आप देखो स्थापित होए हे तो वो केवल परदेसिया। जय मां शीतला के पोस्टर विमोचन भैया के हाथों होवत हे। तत्पश्चात ये मंच से सादर भैया ला विदाई देबोन, ओकर बाद सांस्कृतिक कार्यक्रम ला आगे बढ़ाबो। मैं आमंत्रित करता हूँ भैया अजय यादव जी, आप भी ये मंच में आहू, आपके भी हाथों ये शीतला माता पोस्टर लॉन्च होना है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष भैया डॉक्टर अजय यादव जी, आज छत्तीसगढ़िया मन जात पात में बंटे के कारण ते तेली अस, ते कोष्टा अस, ते कलार अस, ते धोबी अस, ते नाऊ अस कर करके आज हमन जात पात में तो बंटे हन, संगे संग अपन देवी देवता ला घलो बांट डरे हन। इही एकता के सूत्र में बांधे के बूता आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना पिछले 10 साल से करत हवे। जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई के संदेश आज ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना आप सबो ला देवत हवे। ये बीच में आज ये पाटन के तीरे तीर तरीघाट से होते हुए खारून नदी जाथे, वो खारून नदी में परदेसिया मन के नजर पड़ जाथे। वो खारून नदी के रेती ला एमन चोराए के प्रयास करथे। वो खारून नदी के आगू मा लगे खेत ले एमन पानी चोराए के बूता करथे। नदी में बहत पानी ला प्लांट फैक्ट्री वाला मन चोराए के बूता करथे, जेकर बर 5 दिन से लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना सोमनाथ मंदिर लखना से लेकर रायपुर के बूढ़ा तालाब तक, रायपुर के महादेव घाट तक जबर रैली, पैदल यात्रा करे हे, वो भी पूरा 5 दिन तक लगातार, जेमे भैया मन के पैर में फोरा घलो पड़ गे रहिसे, वो फोरा पड़े के बावजूद 80 किलोमीटर के यात्रा, पैदल यात्रा, छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार और छत्तीसगढ़ महतारी के ये नदी, जेन रोवत हे, मोर नदी के पानी ला चोरावत हो, मोर नदी सोन कस चमकत ये रेती ला तुमन लहू लुहान करत हो। गोड़ में फोड़ा पड़े के बाद भी 80 किलोमीटर की पैदल यात्रा छत्तीसगढ़िया क्रांति सेना निकालिस। वैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बूता अनंत हे, एला बताबो तो कई दिन निकल जाही। अधिक जानकारी आप मन ला फेसबुक और यूट्यूब के माध्यम से हमन आप मन ला मिलही। यदि छत्तीसगढ़िया क्रांति सेना से आप मन ला जुड़ना है, यदि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग आप ला देना है, हमर संग में हाथ से हाथ, कंधा से कंधा मिला के यदि आप मन ला बूता करना है, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के यूट्यूब व छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी मन से आप मन संपर्क कर सकत हो। और मैं जय शीतला मैया टीम ला मैं ये माइक सौंपत हूँ, बहुत संक्षेप में अपन बात रखूं। बोल छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। हमर 5 सितंबर के हमर फिल्म आवत हे जय शीतला मैया। तेकर बर आप सब झन ला झारा झारा नेवता हे। 5 सितंबर के अपन नजदीक सिनेमा घर में जाहू। जोहार। दीदी, बहुत ही सुघर बात कहिस, लेकिन एक बात मोला समझ नहीं आइस, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अरे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहि के परदेसिया मन हमन ला लूटत हे। का चीज के छत्तीसगढ़ मन बढ़िया? हमर रोजी ला नंगालिस, हमर रोजगार ला नंगालिस, हमर शिक्षा ला नंगालिस, हमर चिकित्सा ला नंगालिस, यहाँ तक कि हसदेव जंगल जैसे पेड़ पौधा, जे हमर छत्तीसगढ़ के फेफड़ा हे, उहू ला ये परदेसिया मन नंगालिस। अउ एक तरफ हम बोलथन छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बहुत जल्द हमर दिन आने वाला है मधु भाई, देखते रहे। अउ सबो छत्तीसगढ़िया मन घलो देखी, बहुत जल्दी हम छत्तीसगढ़िया मन के दिन आने वाला है। जय जय छत्तीसगढ़। बहुत शानदार, अभिनंदन, जोहार। आप मन ला ये मंच से मैं सादर विदाई देवत हूँ हमर जागेश्वरी मेश्राम दीदी जी, काबर कि अब सबो कलाकार मन ला मैं यहाँ पे आमंत्रित करत हूँ अउ भैया मन से मैं अनुरोध करत हूँ कि आप मन भी अपन यथास्थान ग्रहण करहू। मैं दो शब्द शीतला मैया बर बोले बर आग्रह करहूँ भैया ला। ये हमर जागेश्वरी बहिनी अउ ओकर पूरा टीम, ये जेन सिनेमा बनाए हे, शीतला मैया अउ कोनो नो हे, शीतला मैया तुही मन हरव, अउ अपन आप ला देखे बर सिनेमा घर में जरूर जाहू, अउ अपन बेटी ला, अपन बहिनी ला आशीर्वाद जरूर दुहू। ये पूरा टीम ला शीतला मैया, जय शीतला मैया फिल्म के तरफ से मैं सब झन ला झारा झारा नेवता देवत हूँ। फोकट में नहीं देखना है, टिकट कटा के देखबो अउ महूँ टिकट कटा के देखबो अउ सबो परिवार एक संग मिल करके सिनेमा घर में जाबो अउ ये फिल्म ला सुपर डुपर हिट करे के काम करबो। बहुत बहुत जोहार, आभार। अउ मैं हमर प्रदेश के मुखिया मन ला ओकर यथास्थान ग्रहण करे बर मैं आप ला ये मंच से सादर विदाई देवत हूँ। अउ संग म जम्मो हमर कलाकार मन ला मैं मंच में आगू कोति बुलाना चाहत हूँ। अउ आप सब ला पारी पारी से माइक हमन देबो, मंच देबो आप मन ला। आप अपन बात ला संक्षिप्त में रखू, काबर कि हमर बीच म दंतेला टीम के भी हमर हीरो हीरोइन मन ह यहाँ पे उपस्थित हे। संग म जय माँ शीतला मैया के आज अभी पोस्टर विमोचन होइस। संग म कोटुम के भैया हमर अमलेश जी, जेकर पिक्चर आप हंडा मूवी देखे हो, अभी हंडा मूवी जेमे फूफू के रोल करथे, वहू हमर बीच अनिल सिन्हा जी मौजूद हे। अउ हमर बीच म सन ऑफ सीजी सिद्धू साहू जी भी उपस्थित हे, संग म जीतू दुलरवा अउ शालिनी विश्वकर्मा जी भी, जेकर सोन के नथनी गाना ये छत्तीसगढ़ म बहुत प्रसिद्धि पाइस। संग म पीके फिल्म प्रोडक्शन भी यहाँ पे उपस्थित हे, उन ला भी मैं मंच में आमंत्रित करत हूँ। संग म दिनेश अउ अखिलेश भैया भी हमर मंच में उपस्थित हे, उन ला भी ये मंच से सादर सम्मान छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मंच से देबोन। आप भैया। आप जम्मो कलाकार मन से निवेदन हे कि आप एक लाइन में आ करके आप मन ला पारी पारी से हम माइक देबोन, अउ आप अपन बात रखू, ओकर बाद हमर सांस्कृतिक कार्यक्रम लगातार चलही। मैं निवेदन करत हूँ दंतेला फिल्म के हमर हीरो हीरोइन कलाकार मन ला, भाई एवरग्रीन विशाल जी, राया डिगोरिया जी, अनिल सिन्हा जी उर्फ फूफू, कार्तिक निशांत भूषण जी, आप मन आहू दंतेला फिल्म अउ संग म हमर दैहान फिल्म के हीरोइन, अभी जय मां शीतला फिल्म के मुखिया जागेश्वरी मेश्राम जी, संग म हमर जीतू दुलरवा भाई, संग म शालिनी विश्वकर्मा जी, हमर खिलेश भाई अउ हमर दिनेश वर्मा जी, सिद्धू साहू जी, पीके फिल्म प्रोडक्शन, आप सबो कोई एक मंच में आहू, आप लोग पारी पारी से हम मंच देबो। साथ में भैया हमर बड़का आज के कार्यक्रम के आज के अमलेश नागेश भाई जी। तो संगवारी हो, अभी अमलेश नागेश भाई, ओकर बाद आप मन ला दंतेला के पूरा प्रमोशन देखे आप कतारबद्ध एक लाइन में खड़ा हो जाओ, आप ला पारी पारी से ये मंच आप ला देबोन, अउ आप मन शांति से आप मन ये कार्यक्रम के आनंद लेवो। आप जम्मो कलाकार मन ला हमन छोड़बोन आपके गाड़ी तक। आप मन से निवेदन हे, आप जम्मो कलाकार मन ला निवेदन करत हंव कि आप जम्मो एक मंच में आ जावव अउ मंच से सादर विदाई के बेरा में आपके साथ हमर सेनानी मन जाही, आपके गाड़ी तक आप ला छोड़ के आही। पूरा सुरक्षा मुहैया आप ला हमर सेनानी मन द्वारा करे जाही। हमर बीच में उपस्थित हे दंतेला फिल्म के कलाकार मन, भाई एवरग्रीन विशाल जी, राया डिगोरिया जी, अनिल सिन्हा जी, कार्तिक, निशांत भूषण जी। आप मन के महूँ गा लेथंव, बाहर तो देख ही चुके हैं। 5 फुट 5 इंच भूरी टूरी, ब्यूटीफुल हीरोइन, चुक चुक चेहरा, माइसेल्फ लक्ष्मी। हाँ, हर दिन ऑफर नहीं मिले। डेहरी ले कदम रखे के बाद रिश्ता लेकिन जुनून। पूरा सुरक्षा के साथ हमर सेनानी भाई मन आप ला छोड़े ल जाही आपके गाड़ी तक। अमलेश भाई जी, आपसे विनम्र निवेदन हे कि आप मंच में आहू, अपन वक्तव्य आप रखू, अपन बात आप रखू। जोहार। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय, कन्हैया लाल की। ये तो सीधा वाला मत लेने को देखो, बात देखो। मैं सबसे पहले आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद करथंव, पाटन वासी मन, आप सबो झन ला प्रणाम करथंव, सेवा जोहार करथंव, जय जोहार करथंव, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। और बहुत ज्यादा खुशी होथे कि मैं आज पाटन में आए हंव। मोला जब नेवता आ रहिसे, नेवता तो नहीं बोलंव, हमर छत्तीसगढ़ के हमर तिहार हरे, हमर बारहमासी तिहार हरे, तो मैं नेवता दे वाले काम ही नहीं होय। हमर तिहार ला हमन नहीं मनाबो तो कोन मनाही? लेकिन मोला वो सौभाग्य मिलिस यहाँ आए के, ओकर बर मैं अपन आप ला सौभाग्यशाली समझथंव। और मैं छत्तीसगढ़ क्रांति सेना के बहुत ज्यादा आभारी हवंव। मोर हर दुख सुख में हमेशा साथ दिस, जब से जानथंव छत्तीसगढ़ ला। और एक ठो बात बता देथंव आप सबो झन ला, अगर मैं बोलंव का सियान एक कन गा, मोर एक कन अंते तंते चलथे, संभाल लूहू। ओकर सेती जानथो नहीं पर तुमन मोला। अंते तंते नहीं बोलथंव त नहीं जानते हो। मोर सबसे पहला चैनल के नाम रहिसे जोहार छत्तीसगढ़। मैं कहीं ना कहीं इंस्पायर हो रहे हंव जोहार छत्तीसगढ़ से। ताली नहीं बजानी पर भैया बजा दिया। सबसे ज्यादा दिक्कत के बात ये है, हमर बघवा आ रहिसे, हमर भैया आ रहिसे, तब भी ताली की दिक्कत होथे। मैं छोटा मोटा बघवा, बिलई हंव, चल ठीक है, बिलई हंव, चल बिलई हंव, बजा दे ताली, कितना बजाऊं? कलर कर लूं बाद में वाला, कलर कर दूं। तो आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद और बहुत ज्यादा खुशी होथे आज पाटन में आए हंव। और जब मैं वीडियो डाले हंव कि पाटन में आवत हंव करके, हमर जबर आठे तिहार करके, बहुत आठे तिहार बहुत झन भुला गे होही। मैं हा अगर मंच में जाहूँ तो सबसे पहले यही बोलहूँ करके बड़ सोचे रहे हंव, तब फिर आके बोलत हंव। जब मैं छोटे रहंव तो आठे तिहार मनावंव, 12 बजे तक उपास रहंव, ओकर बाद तेंदू सीथा खा के गायब। कोन कोन खाय तेंदू सीथा? तुंहर तो तेंदू मरे चाटा राजी अउ तुमन हमन जंगल राजी हन जी। हाँ, बांट डारो छत्तीसगढ़िया मन ला का। तेंदू तो सब तन मिलथे निपोर। आठे तिहार में मैं एकर सेती जानंव कि तेंदू सीथा खाना है करके। मैं भगवान वगवान ला नहीं जानत रहंव तब। तेंदू सीथा खाए जाथे पिसान में डाल के, ओकर सेती उपास रहन 12 बजे तक, जब तक तेंदू सीथा नहीं मिले तब तक। बाद में चलिस कि हमर कृष्ण भगवान के जन्मदिन हरे, वो हरे करके, और धीरे धीरे बढ़त गेंव। अउ आज वो सानिध्य में पहुंचे हंव कि मैं आज छत्तीसगढ़ महतारी के बारे में जानथंव, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बदौलत। मैं आज से नहीं जुड़े हंव छत्तीसगढ़िया क्रांति सेना में, बहुत पहले से जुड़े हंव। आधे तो ध्यान नहीं दे, अगर मैं नहीं उठाओगा तो मतलब वीडियो भी नहीं देखत हे, अच्छा ही निपोर, ओकर से पैसा घलो कमाथंव मैं, हाँ। अजय भैया, सही हरे कि नहीं? वीडियो में देखो, हंसाहूं तभे तुमन बात करहू यार, अउ नहीं बात करहू, नॉर्मल बात करहूं, तुमन सुनो भी नहीं, है कि नहीं? तोला पैसा मिलेगा। सबसे बड़े दिक्कत के बात है, तुमन सुनबे नहीं करो यार। डंडा कुटुम कोन कोन सुने, बता दो, पिक्चर के प्रमोशन कर देता हूँ। सुने हस तेहा? ओ नोनी तो बढ़िया सुंदर दिखत हे, तें नहीं सुने हस? तोर कान नहीं है? सुने हस? डंडा कुटुम सुने? आज सबको सकलाए हन, हमर जन जंगल जमीन बर सकलाए हन। छत्तीसगढ़िया लड़ाई लड़त हे, काबर लड़त हे? मैं ओकरे ऊपर लेके पिक्चर आवत हूँ, डंडा कुटुम, बस्तर के जंगल के ऊपर। छत्तीसगढ़ अगर जानथे तो बस्तर के नाम से जाने जाथे, बाहर में आदिवासी संस्कृति के नाम से जाने जाथे, छत्तीसगढ़िया के नाम से जाने जाथे। और छत्तीसगढ़िया कौन है? तुमन निपोर। खुद ला पता नहीं, कोन ला पूछत हो, रोज आके छत्तीसगढ़िया सबले करिया। मैं अपन आप ला बोलता हूँ, काबर छत्तीसगढ़िया सबले बढ़िया तो दूसरे दे हे, मैं काली न्यूज में पढ़े हूँ। आधा झन तो सुने होही, यूट्यूब का निपोर बर देखथो तुमन हा, जब होश ही नहीं रहे तुमन ला, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया काबर कथे बताओ तुमन हा। जब तक तोर काम बनत रही, तब तक वो आदमी बढ़िया रथे, अउ नहीं काम बने तो फिर वो करिया रथे। तो मैं करिया रहूं, ओकर संग टेड़गा के टेड़गा रहूं, अउ टेड़गा नांगर जोतथे, तब फिर धान उठथे। ये छत्तीसगढ़िया का पावर है। टेड़गा बनो, बढ़िया नहीं। अब मैं टेड़गा हो गया हूँ, मोला अनफॉलो कर दो, कोई दिक्कत नहीं है। फॉलो करथो, लाइक करहू, मत करहू, कांदा खाओ। ये दूसरे न्यूज वाला बोलथे कांदा का है? अबे हरेली कांदा नहीं जानत रे, हरेली कांदा। ओला बता दे, तू आज हरेली कांदा खाबे बेटा, तब समझ आही तोला। मैं बोलूँ ज्यादा निपोर हो जाही। हमर छत्तीसगढ़िया मन संग कोई नहीं सक सके, मोर संग तो बिल्कुल नहीं सक सके, है कि नहीं? सकबे रे, छोटे से सकबे रे, जवान का भी पूरा हमन ला नहीं बोलना है, वो अलग वर्ड है। तो ज्यादा नहीं बोलूं मैं, आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। नाटक मारा था तुम्हारे। अब रील में सभी इंस्टाग्राम में बनाता हूँ अजय भैया। अब हमारे बड़े भैया कहाँ हैं? आदरणीय बघवा गायब है क्या? ये दे हमारे छत्तीसगढ़ का बघवा ही गायब है। अब मजाक करता हूँ। मैं रील देखत रहे हूँ, जेमे बोले गए है कि हमारे छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा शराब पीथे कर। हमारे गांव में तो महुआ बेचाए नहीं, ठीक है, अउ भट्ठी जाथो तो साले वहाँ मिले नहीं, तो पीथे कौन? बीड़ी पी के नशा में रहथो का रे? जब भी रील देखथो तो छत्तीसगढ़ टॉप में है, टॉप में है कहते। भाई, तुमन अगर नशे में रहू तो बाहरी वाला मन तो राज करबे करही भैया, सही है कि नहीं? ओकर बर तुमन ला जागना पड़ही, ओकर बर तुमन ला भागना पड़ही। कहाँ से? अपन घर से। काबर भाई, तुम्हार जमीन ला दूसरा धरही ना, तो वो जगह छोड़ के भागना पड़ही, है नहीं? हवा भी बोला निपोर के, देख लिया था भैया, तोर पुरखा जमीन ला छोड़ के भागबे का निपोर ते हा। सदियों से निवास करत आत हस, अउ छत्तीसगढ़िया हरस, वो जमीन ला छोड़ के नहीं भागना है कभी। छत्तीसगढ़िया अगर हमर छत्तीसगढ़ क्रांति सेना लड़ाई लड़त हे, जब से जाना भैया मन ला, हमर सेनानी मन ला, ओमन हमेशा अपन जवाब देवत आथे, सरकार ला जवाब देवत आथे। अउ ये मन जैसने बोले ना भैया, इन्फ्लुएंसर मन जैसने बोल दिस, हीरो हो गए, हीरोइन हो गए, जैसने बोल दिस ना, टूरी पटाओ, हाँ पटाबो भैया, तेरा चूम दे, हाँ चाट दे। होश नहीं है तुम्हारा जी, बिहाव कर दे कहीं तो बिहाव कर दे। सब चीज रथे भैया, लेकिन समझो, हमर छत्तीसगढ़ बर समझो। मैं एकर सेती वो बोलत हूँ भैया कि मैं डंडा कुटुम पिक्चर लात हूँ। सबसे पहली बात तो सुने हो ना सब कोई, सुने हो कि नहीं? निपोर हो, अउ आधा झन तो निपोरे ना हो, गारी कर देथे। हमर छत्तीसगढ़ के जो ठेठ बोली भाखा है, तेला हम ही मन ला सुनाथे कि गारी है कहिके। मैं कई बार सुन रहा हूँ, गारी है कहिके बोल देथे। तो मोर दाई ददा मन फोकट बोलत रहिस मोर सामने में। हमर जो पुरखा है, तो मन फोकट बोलत रहिस मोर सामने में कि ऐसे हर, वैसे हर के। आज मैं ये मंच में अगर खड़े हों, तो मोर वीडियो देख के खड़े हो ना तुमन यहाँ पे, मतलब जानते हो ना, अगर कहीं पे गलत रहते तो मन बोलते हो ना, मैं गलत रहे तो वहां पे आप मन बोले भी हो। लेकिन ओकर सब मैं माफी मांगथों आप सबो झन से। लेकिन छत्तीसगढ़ी के जो हमर ठेठ बोली भाखा हे, अगर हमर जो नवा पीढ़ी हे, वो मन नहीं समझत हे, तो बिल्कुल जे जानथे ते मन समझाओ, या कमेंट के माध्यम से समझाओ, वीडियो नहीं बना सकत हो, ओकर माध्यम से समझाओ, लेकिन अपन जो बोली भाखा हे, ओला मत नदान दो। एक दिन कांदा ल धर लूहू सब, मजाक नहीं करत हूँ। 2-4 साल पहले वीडियो आ रहा है, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री कौन? अमलेश नागेश। बनो, अमलेश नागेश मुख्यमंत्री बनो, बनो जी, मुख्यमंत्री बनो। अब आंगनबाड़ी पढ़इया ला ते छठवीं क्लास में भेज देबे, त कांदा नहीं धरा हो जी। ओकर बर जोहार छत्तीसगढ़ क्रांति सेना खड़े हे। जैसे लग तैसे सबो काम ला मिही करहूँ, महूँ डौका बन जाहूँ, मैं डौकी बनथों, अलग बात हे। अब मिही नांगर जोतहूँ, फिर भात रांधे चल दूँ एती, है नहीं? फिर बाहरी बाहरी चल दूँ ओती, तो मोर तो 2 दिन में कन्हे टूट जाही। सब बंटाए रथे ना भाई। ओकरे बर तो आज छत्तीसगढ़ क्रांति सेना खड़े हे कि छत्तीसगढ़िया राज करही। करही कि नहीं करे? महुआ पी के। जे पिए रही पीछे बोलथे तो तीर तार में, बाकी मन तो नहीं बोल रहे यार। ओकरे सेती मैं नहीं गोठियाऊँ। कॉमेडी करथों, चुपचाप गायब हो जाथों। हाँसो, हाँसे काम बस करथे छत्तीसगढ़िया मन। ओकर ऊपर हाँसही, एकर ऊपर हाँसही, बस। मैं हंसवाए में काम करता नहीं बोल, अलग बात है। तो मैं ज्यादा नहीं बोलता हूँ आप सबो झन से, और आप सबो झन से मिल के मोला बहुत ज्यादा खुशी है पाटन वासी मन से। और पाटन आ रहे हैं कि मैं मुख्यमंत्री से मिलना चाहता हूँ भूतपूर्व वाला, लेकिन ये रहा, मजा नहीं आने यार। अरे तो मजा नहीं आने यार, कोई नहीं मिली तो। खैर हटा। बहुत बहुत धन्यवाद छत्तीसगढ़ क्रांति सेना ला, और मैं हमेशा आप मन के समर्थन में रहूं और मैं आप मन से हमेशा संरक्षण चाहूं। जब भी छत्तीसगढ़ी बोली भाखा में पिक्चर आही, मूवी आही, हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा बर आही, कोई भी फिल्म आही, कैसे भी बनाए हो, मैं छत्तीसगढ़ का मन से आग्रह करूं कि ओकर सपोर्ट करो आप सबो झन। आज नहीं काली वो आगे जाही। ले पापा बेटा तो वैसे कैसे पापा? पापा ना। हाँ? काला धरा था? भैरा कहते हैं लागना मतलब, लागना मतलब खुद के गोड़ लगवाना उगवाना है। है कि नहीं? मैं ज्यादा मस्ती मजाक नहीं करूँ, माफी चाहूँ आप सब झन ला। तो भैया दो। अच्छा, मैं सिंगर हूँ निपोर। आज मोर साथ उमेश टोलो नहीं आए हैं और मैं माफी चाहूँ कि गाना नहीं गाऊँ। मोर साथ तो हावे एक आइटम। ये डौका कम डौकी ज्यादा रहिस होही। लेकिन डौका ही मार दे दोस्त। छत्तीसगढ़िया हरे हा। तो अभी बहुत अच्छा सुंदर सुंदर पिक्चर आवत हे, एकर देखे बर जाहू। ठीक है, बने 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 कमाहू तो पिक्चर देखे जाहू, है कि नहीं? महू बनी भूत जाथों, अलग बात है, ओकर पिक्चर बनाथों। देखो, सब कोई ना कोई अपन पैसा लगा के हमर छत्तीसगढ़िया मन ला, हमर बोली संस्कृति सब याद दिलाए बर ही मूवी बनाथन। आप सब कोई खड़े, हमर जितना भी हमर कलाकार दोस्त संगी संगवारी मन आए हे, मन ह संस्कृति दिलाए बर, संस्कृति के याद दिलाए बर आए हे। तो बिल्कुल मूवी देखे बर जाहू, आप सबो से अनुरोध रही। ठीक है, ये तो हाथ पांव जोड़ के भैया बंद करके के। धन्यवाद भैया, ठीक है। अच्छा, पाँव पर बेटा, पाँव पर बेटा। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद सब झन ला। जय कन्हैया लाल की, जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। और मैं ये माइक पुनः छत्तीसगढ़ के प्रोड्यूसर भैया मोहित साहू जी ला मैं सौंपत हूँ, आप भी अपन बात रखू। अब हमर भैया अमलेश नागेश जी के मैं ये मंच से सादर विदाई देवत हूँ। यदि आप आठ डंके एको कनिक घमंड हे। अइसे लइका ला तो मैं बहुत पसंद भी करथंव। अउ साथे साथ एकर जो फिल्म आत हे अभी, जो हमर जल जंगल जमीन के ऊपर बनात हे, बस्तर के ऊपर, ओला सब झन देखे बर जाहू। अउ अमलेश एक अइसे पर्सन हे, अइसे लइका हे, जेला आप ला मिले बर ना मिलथंव तो अइसे नहीं लगे कि ये कोई सुपरस्टार हे, ये अइसे लगथे कि हमर आपके बीच के लइका हरे। तो हमेशा आप मन अमलेश बर अपन मया दुलार रखे रहू। अउ मैं एक चीज अउ कहना चाहत हंव कि हमर छत्तीसगढ़ में दो दो झन बघवा हे, एक अमित बघेल भैया अउ एक डॉक्टर अजय यादव भैया। ओकर राज में आप मन दूसरा ला राज करावन देत हव, ये तो बहुत शर्म के बात हे। तो मैं चाहत हंव कि अगले बार जब भी चुनाव होही तो हमर ये दोनों बघवा ला अउ हमर जतका सेनानी हे सब ला पूरा मुख्यमंत्री बनाना हे, विधायक बनाना हे, सांसद बनाना हे। मोर पिक्चर जानकी आही चाहे मत आही, वो तो बाद के बात हे, लेकिन अमित बघेल भैया, डॉक्टर अजय यादव भैया, पूरा छत्तीसगढ़ सेनानी ला आप मन के जो सेवा में छत्तीसगढ़ ला बचा के रखे हे, छत्तीसगढ़ के पूरा तीज त्योहार ला बचा के रखे हे, ओकर मन के साथ देना हे। काबर के अगर छत्तीसगढ़ ला अगर आगे ले जाना हे तो छत्तीसगढ़ी क्रांति सेना ला लाना हे। काबर कि ये पिछले 5 साल, वो भी 5 साल में हमर छत्तीसगढ़ 15 साल पीछे होगे, होगे ना पीछे, 15 साल पीछे होगे। तो जब छत्तीसगढ़ी क्रांति सेना आही ना, तभे हमर छत्तीसगढ़ हा आगे बढ़ही। जल, जंगल, जमीन अउ हमर छत्तीसगढ़ क्रांति के सेना के पूरा पदाधिकारी ला संभाल के रखत हे। तो हमर छत्तीसगढ़ के पूरा हमर मुखिया, हमर बघवा भैया, दोनों झन ला मुख्यमंत्री, गृह मंत्री बनाना हे अउ जतका सेनानी हे, ओतका ला विधायक अउ सांसद बनाना हे। हमन तो कार्यकर्ता हवन ना एकर मन के साथ। तेकर सेती हमर बात ला विराम देते हुए बोलत हंव, आज आठे तिहार बर आप मन हमन ला न्योता दे हव, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। अउ पाटन के जनता मन ला पूरा प्रणाम हे। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद मोहित भैया, आपके बड़का सहयोग छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला मिलिस। अउ मैं ये मंच से जम्मो हमर कलाकार भाई बहिनी मन ला मैं सादर विदा देवत हंव। यदि कोनो पोस्टर विमोचन करना होही तो आप मन कर सकत हव, लेकिन अब बेरा बहुत हो चुके हे, काबर कि परमिशन हमन ला नहीं मिले ज्यादा समय के। कार्यक्रम ऑलरेडी बहुत देरी हो चुके हे, तो मैं क्षमा चाहत हंव आप सबो ला, कलाकार भाई बहिनी मन ला। आप आए हव, हम आपके सम्मान करत हन, आभार व्यक्त करत हन, अउ साथ में आप ला ये मंच से सादर विदाई देबोन। पोस्टर विमोचन आप कर सकत हव, स्वागत हे। पीके फिल्म प्रोडक्शन अउ इंजीनियर सन ऑफ छत्तीसगढ़ सिद्धू साहू अउ हमर बीच में दंतेला फिल्म के हीरो हीरोइन मन हे, आप मन के सम्मान करबो, तत्पश्चात आप ला ये मंच से सादर हम विदा देबो। क्षमा चाहत हन काबर कि काफी ज्यादा